خب لانچ شد. هم خواندم بس فاند کم راشم شد. ما امروز افتایم به خاطر با باور نمی‌آمد این قدرش نه. کمی چند فیملی زمانت دیگه مردم برای داد ما کم آورده بندارم شده هم برم خانه. تو کنه دیگه که پاند این خوب شه خاموش دیگه. نرمالی ما این کس نه از کمرش شده از خاطر رفته. خب ما ड्राइविंग में शायद बोरिंग شنه लेकिन بعضا एक रेजर रिकॉर्ड में शायद برای بعضی آدما इंटरेस्टिंग باشه. मतलब एक ये एरिया की मोई नाल मतलब ما در ड्राइव नम ई पार्टी पेंसिल्वेनिया है खानेज मो नज़दीकी बॉर्डर पेंसिल्वेनिया वो न्यूयॉर्क است. हमसे खातिर फुल दे मनी चंद मिनट की तरफ माये दिगे अली ट्रीज रिजा खाना मردما بعضیش خوش شمایی که मतलब خانه بلی کو داشته باشه از مردما دور باشه اکثر دیگه. तर مردما است मतलब جوانا زیادتر شهر خوش داره آبادی رشکش خوش داره. वो आदमी की फैमिली दर या कम उम्र रसीदे कम मेच्योर उना चीज़र خوش दर ज़्यादातर मतलब मैं जनरलाइज नहीं दरा خوش दर के बनी कोवा मनी वुड्स मनी दरख्ता के खाना छोड़ कर از رشکش دور باشه. मतलब یک इसी कल्चर अमेरिका में भी است कि गिर्द बर्द खाने तो स्पेस ज़्यादा باشه از हम साया कम दूर बाशी. دیگه ما یک جای मतलब برای یک پست از نه خواندم نه मतलब جوک میگفتم مت اگر تو یعنی मतलब खाना بروش که مو ایزا چیزا کی جوړ کړ پلیټفارم جوړ کړ ډیک होगा मगर अगर तू भले डेक खसते तो जोन जी पेशाब मनी व हमसाये तो अगर तू रूश में मतलब हमसाये तो बरस दूसरी ज़्यादा नज़दीक है तो भाई दूर चुने मज़ीद दूर बोरी मतलब वैसे जोक है ना मतलब प्राइवेसी कस्ता करो होश दर एक रीज़न शम फाविदम शतो खन मतलब मर्दमा खाना की तरह गिर्द वर्द खाना खरंगे कोयटा और चार दीवारी ना मुना दिया दरवाजे खाने डायरेक्ट तो मैंने खाना दिया खुद खबर है कि खाने जो एक दिन दरवाजे से एक लगत ज़दी दरवाज़ा वाज दिया खिलकिन चाह उतर एक दिन लगत ज़दी शीशा मैदा दुरून खाना ही दिया मुझे खातिर खाने इसके से ज़्यादा प्रोटेक्शन ना दरार कस मतलब दुरून खाना रफ्ता में इतना इससे में इतना एक बार दीवार नहीं है एक दरवाज़ा है टोटल एक खिलकिनाश तमाम बिरो अलबत्ता कैमरा दरा सिक्योरिटी कैमरा ताज़ा है वाच दा गा ज़माना खाना बताई चीज़ा दिया मुझे खातिर मर्दमा प्राइवेसी किस कम خوش दरा از एक देख कम दूर चीज़ा बस प्राइवेट प्रॉपर्टी हम किस बिसार इम्पोर्टेंट है मतलब बिसार सीरियस वगैरह तो मतलब अगर एक एरिया की एक प्रॉपर्टी है वो कैसे तो प्राइवेट प्रॉपर्टी साहब तो बगैर इजाज़त से रफ्ता ना मिलता नहीं मैंने खानिश चीज़ के मनी उस प्रॉपर्टी चाहे दीवार दरा या ना दरा फेंसिंग दरा या ना दरा वगैरह ठीक है माँ और दोस्ता हमेशा किसान कि मुझको मो एक दफ़ा बड़े जियोलॉजी फील्ड रफ्ता दी मतलब कि मो ड्राइव मुका दी लग रोड मतलब रोड की कंधा कदत खोर की कंधा कदत बस चीज़ा बरेज़ी की रोड पर जोर करना बजूर कस्त रोड खट्स मुझे
بس نارملی من روड کट्स कसं मतलब रॉक्स एक्सपोज रहेगा बस तो बड़ा स्टडी जानी बस एक खूप रॉक एक्सपोजर लग रोड बदम तर रोड कट वाला दिगा मो दो वेन बदी मनीष प्रोफेसर आय मो बत दिगा लग रोड इस्तादा कदी वेन इस्तादा बस मो राफ्ती की बोरी दुरुन चीज़ा वेन लग रोड इस्तादा कदी तो कनी रॉक मतलब रॉक फॉर्मेशन दर कसं मो तो कन अब माँ कसता कम तरफ पेंसिल्वेनिया ما دون البز ما پس باید کل شنو خانه از ما कसता این طرف است ما ویت کنن چکم کیلا میشه چالا درود واپس کو خب بندار از منیم نسبت من دیگه ما میتر وقتی سنگ را कसता توخ کنی ولی کو بال میشه اونجا خاطر گاڑی کم استرگل دیگه अभी तर मो जरा संगार तो मग कधी मनीष एक दिन वाकुल बरो बदर قد कौरी कटियख राइफल द दिस जिगज की ई प्राइवेट प्रॉपर्टी है वो इधर न मादे नगर ब्रो बदर नष्टन माशी और शूट अवलना दफा उश कदम के गो कसा खाने खरखत गन प्रोटेक्ट ना मतलब जायजे की पुलिस कोई कना बोदन بس پروفیسر میگفتن مو کسته مو خلق د مو روड دیگه روड मतलब पब्लिक चीज़ है पब्लिक प्रॉपर्टी यानी नहीं रोड पब्लिक प्रॉपर्टी जगह कस होनी है हाँ दिगा लेकिन ये तरबूत की वो खोर की ना कट कर तो कस्ता इससे प्रॉपर्टी है जूम शुद्ध हाँ दिगा मुझे खातर ना गुता लज्जमा के सामान जल्दी वापस बनेगा गाड़ी शीश थी प्रोफेसर मौजूद कैसे को बख्शिश बात मो खबर ना बदी मो ख्याल करी कहते ये पब्लिक प्रॉपर्टी है चर के लब रोड है दिगा मुझे खातिर गो मार्कम ना बदी गो चीज़म ना बद साइनम ना बद की बगाई किसने प्राइवेट है बाहर हाल जुन जमा दी हम जुन फैमिली तुम कि यार ना प्राइवेट प्रॉपर्टी के मुझे और बिस्यार सीरियस मिल रहा है इससे कॉन्स्टिट्यूशन छा मस्त मतलब कॉन्स्टिट्यूशन तुरा मतलब प्रोटेक्ट ना दिगा मेक श्योर कि मतलब तो राइट टू लाइफ दरे राइट टू फ्री स्पीच दरे राइट टू रिलीजन दरे राइट टू हैप्पीनेस दरे राइट टू प्राइवेट प्रॉपर्टी दरे दिगम से खातिर प्राइवेट प्रॉपर्टी अज दिसपुर दी हुकूमत हम दूरा दजु सेंस दूरा कि मतलब तो टैक्स शुदे दे अगर टैक्स न दे टैक्स आज एक लेवल जमश दिगा हुकूमत प्रॉपर्टी तो चीज़ ना जायदाद तरह बाउर के इस बड़े चीज़ा मेला नीलाम मना बस नीलाम की कदस पैसे नीलाम से बस वो चीज़ा मना पैसे टैक्स और मिगरा मतलब हुकूमत पैसे टैक्स और मिगरा अगर द नीलाम प्रॉपर्टी सौदाना तो जोन तो मुँह ना दिखा 2000 साल की टैक्सास तो बलेश कलेक्ट से जमाम से बस अगर गो नौ बस दजू स्टेजाम मेरे से फुल कट्टा प्रॉपर्टी आस्ते हैं कमर्शियल प्रॉपर्टी बल्कि मादर मिसाल तौर पर एक दना अलबेनी चंद मंजिला कसते स्टोरेज बुत क्या मतलब एक ज़मान में टी कंपनी बुत बस वादो एक रिलीजियस ऑर्गेनाइजेशन और ख़रीद बस दिखा ख़रीदे मतलब चंद दिस्त कसते एक जायकिश तद मर्दमा कसते कंपनियाँ मतलब मनी कट्टा सार कट्टा फैसिलिटी आखिरी बस टैक्स वाले जाच $1 हम एक ज़मान $1 हम सौदा कर लेकिन दजी शर्त कि दजी दौरान की टैक्स की जमा तो टैक्स रखे पैसे पैसे टैक्स $1 बहरहाल मतलब वो तो $1 ना में बल्कि तो $1 में खरीदेगा लेकिन रियल प्रॉपर्टी वैल्यूज मतलब ना मेरे पेपर $1 हिसाब में लेकिन टैक्साश हुकूमत में खास बस हुकूमत दमजू शर्त सौदा ने मतलब गजी पेश कर बस टैक्स टैक्साश के हाँ دیگه قصاص برای چیزش خب شما مثلا مقصد از یک دیزه ریکاردینگ بود که شما را اپ استیت رکسته نشو بودم دیگه اون مردمایی که در اونایی که در امریکا میشنن اونا خوریست نه فامیلیار دوستایی که امریکا روش نکرده خالی خواستن یک روح شکسته شما نشو بودم تو مثلا مردمان خانهش چقدر اول دیستنس گاهی پرایوت پراپرتی یه خب مثلا نزدیک کسته از خاطر از اینکه فارم گرین هاوس والا کسته فارم باقی خانه از ما قریب شد دیگه ما مثلا
ولی خود رو تامش تو روز پارک است اینجا برسم تو خانه متوال از تو فاصله ونیش لیکن نزدیک کسی پنسیلوانیا برو در موی آلمانی نیویورک یا اون تو زیاد نمیفهمی دیفرنس زیاد unless که وہ بورڈ باشه بلیش ये प्रॉपर्टी सिटी है कैसा तब मनी शहर की मेर से कम खाना नज़दीक मुझे तो तब फासले खाना कैसा है काफ़ी नज़दीक मुझे तो नज़दीक कैसा है मनी रशकश कैसा मेर से खौफ माँ चीज़ें कैमरे पर बन नंबर रिकॉर्ड है कुछ मनी शहर मेर से